छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। भाटापारा म दू दिवसीय विकासखंड स्तरीय युवा महोत्सव के आयोजन होइस। एमा गढ़बो नवा छत्तीसगढ़ थीम म कार्यक्रम होही। छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल विधा अउ सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित होही। लइका मन म अपन प्रदेश के तौर तरीका ल बढ़ावा देहे बर प्रयास करे जाथे। ए आयोजन खेल एवं युवा कल्याण विभाग द्वारा होवत हे। जिहां एक कति छत्तीसगढ़ म लइका मन शिक्षित होवत हे, त उहें अगर अपन परंपरा अउ तौर तरीका ले लइका मन के लगाव के बात करन, त आज के वर्तमान समय म लइका मन अउ परंपरा के बीच दूरी बन चुके हे। राज्य सरकार के प्रयास के चलत भाटापारा म विकासखंड स्तरीय दू दिवसीय युवा महोत्सव के आयोजन होवत हे, जेमा कार्यक्रम के थीम हवय, वो हे गढ़बो नवा छत्तीसगढ़, जेकर आधार म छत्तीसगढ़ के माटी ले जुड़े खेल जइसे भौंरा, खो-खो, फुगड़ी, गेड़ी, कबड्डी अउ वइसनहे ही विद्या मन म सुआ, पंथी, कर्मा, बस्तरिहा राउत नाचा अउ सांस्कृतिक कार्यक्रम म लोक नृत्य, लोकगीत, तबला वादन, शास्त्रीय हारमोनियम, सुगम संगीत जइसे कार्यक्रम ह ए आयोजन के हिस्सा रही, जेमा उम्र के सीमा के आधार म दू स्तर के प्रतिभागी, जेमा 15 ले 40 अउ 40 ले ऊपर उमर के महिला पुरुष भाग ले सकत हे। एमा 300 ले जादा के प्रतिभागी मन बढ़ चढ़ के हिस्सा लिए हे। ए आयोजन के माध्यम ले लइका अउ मनखे मन अपन प्रदेश छत्तीसगढ़ ले रूबरू होही। छत्तीसगढ़ के परंपरा, खेल, गीत, संगीत, नृत्य ल ए कार्यक्रम के माध्यम ले जान सकत हे। बहुत अच्छा लग रहा है। हमारे छत्तीसगढ़ का खेल है ये, बचपन से खेलते आते हैं। जैसे कि भौंरा में मैं फर्स्ट आया हूँ, तो बचपन से खेलते हैं तो बहुत अच्छा लगा, अनुभव भी बहुत अच्छा था। हाँ, आगे भी ऐसा टाइप का खेल होना चाहिए, बहुत अच्छा है ये। अपने छत्तीसगढ़ का बढ़ावा, यानी कि बाहर में भी जाना चाहिए। खेल एवं युवा कल्याण विभाग और जिला प्रशासन के द्वारा विकासखंड स्तरीय युवा महोत्सव का आयोजन किया जा रहा है। यह प्रतियोगिता दो दिवसीय आयोजित है भाटापारा विकासखंड में, और आज 19 तारीख को स्पोर्ट्स की विधा, जिसमें गेड़ी, फुगड़ी, खो-खो, कबड्डी और भौंरा का आयोजन किया जा रहा है, जिसमें लगभग 350 बालक बालिकाएं जो प्रतिभागी हैं, 15 से 40 वर्ष और 40 वर्ष से अधिक उम्र के प्रतिभागी, जिनकी ये प्रतियोगिता आयोजित की जा रही है। छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी पारंपरिक सांस्कृतिक विधाएं हैं, उनकी प्रतियोगिता आयोजित की जा रही है। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।